अब 1 बज गे, अब हमन निकलत हन एदे झोला झांगड़। जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया हो अउ हमू मन बहुत बढ़िया हन। त पिछला वीडियो में आप मन देखे रहे हव ना कि मैं अपन झोला झांगड़ ला अउ बोरिया बिस्तर ला बांध लिए हूँ अउ दाना पानी भी रख लिए हूँ अपन। त सब कुछ दे दिए हे मोला अभी, अभी मोला खरीदे ल नहीं लगे कुछ भी सामान। तो अभी हमन जाए के तैयारी करत हन अपन दूसरा सियाना। मैं ह पहली बता चुके ना, किराया के घर है हमर, त किराया के घर लिए हन हमन ह बिलासपुर म, त उहें जात हन। अउ हमन ला विदा करे बर मामी मन अउ सब लइका मन आए हे। तो जीतू हर तो सुबह के चल दिए हे, अउ सुबह सुबह ले अम्मा ह मोला नहीं भेजिस हे, काबर के मौसम भी ठीक नहीं रहे, अउ फिर हमन ला कुछ कुछ सामान भी लेके जाना रहिस हे, तो ज़्यादा कन तो नहीं लेके जात हन, लेकिन फिर भी थोड़ा थोड़ा करके बहुत कन हो जाथे। कतको नहीं नहीं कहिबे तब भी से, है ना, अब ज़रूरत के जेन चीज़ रहिथे ओला रखे ल तो पड़िए जथे। तो मोर ज़रूरत के सब सामान दे दिए हे। अउ गाड़ी म बैठे के बाद मोर हालत हो जाथे खराब, तो जेन मोर तीर म बैठे रहिथे ना, तेकरो हालत खराब कर डरथव मैं ह। तो अम्मा बैठे मोर तीर म, तो जैसे मतलब मोला थोड़ा से ना अच्छा नहीं लगे ना, तहाँ ले मैं ह अम्मा के कंधा म सर रख के सो जथव, आँखी ल बंद करके जाथव मैं ह। वो अम्मा कहिथे कि सामने ल देखत जा त कुछ नहीं लगे कहिके, लेकिन मैं जब देखथव ना, तब मोला बहुत भारी टाइप के लगथे। त मैं जब आँखी बंद कर लेथव ना, त मोर सफर कटत हे तइसे लगथे। अउ खिड़की खुल्ला रहिथे, थोकन आने लगथे, त देख लेवा पूरा बाल ह कइसे बिखर जथे। तो ध्यान नहीं आए ना कि कम से कम स्कार्फ म या फिर साड़ी म बाल ला ढक लीन कहिके, लेकिन पूरा उड़ जथे हवा म बाल ह। अरे, हमन पहुँच गए हन अपन घर, किराया के घर म। अब चिंटू बर लगात हे पापा कार्टून, दिखात हे मैं। हाँ, खिड़की खोल के रख दे दीदी, नहीं तो अजीब से। हाँ, खोल देता हूँ दिन भर खिड़की। वो स्टूल ला दिए का, कुर्सी ला दिए हैं? पर्दा। वही मन दिए हैं। ऊपर वाले रूम के ऊपर वाले। कटोरी निकाले ना, कटोरी। ओ तो बेटा, ओ तो काटुक आने वाले लगा दे। तो जैसे ही हमन बिलासपुर पहुँचे हन, तो जीतू ल बताए हन ना, तो वह छुट्टी लेके अभी आए हे, वो भी फिर से जाने वाला है। तो नाश्ता करे बर गोलू मन के समोसा ले आए हे, अउ नानू ह मोर साफ सफाई मदद करत हे। ओकर बाद फिर उनकर हो गए हे जाए के तैयारी। तो एदे उमन जात हे, निकल गए हे बाहर म, अउ टाटा करत हे चिंटू ला। टाटा करना रे। रोवत हे। टाटा कर दे बेटा। त अभी तक तो ओमन संग म रहिस त कुछ आने लगत रहिस मोला, भले मोला पता रहिस कि मोला इहें रहना है कहिके, लेकिन संग म रहिस त अच्छा लगत रहिस हे। लेकिन जैसे ओखर निकले के पारी होइस ना, त मोला रोवासी लग गिस हे। चिंटू रोवत हे। चिंटू, चल दिस ना, हैं? चल दिस अम्मा मन। चल दिस बेटा। हाँ, ओती गइस हे। चल अंदर में ना, अंदर में खेलो। गिर जाबे, बैठो। अब मैं दरवाजा ल बंद कर देथंव। उंखर सामने में नहीं रोए हंव मैं हा, उ मोला अच्छा नहीं लगतिस, तेखर सेती तो उंखर जाए के बाद म नहीं रोक पाए हंव अपन आंसू ला। अउ आप मन देखत हो त कोई, मतलब, रहिथे ना, कोई कोई जेन मन बोल देथे, त मैं आप मन ला पहिली से बता देथंव, जेन यूट्यूबर रहिथे ना, उंखर मन के जैसे पत्रकार रहिथे, त उंखर हथियार, उंखर पेन, कागज रहिथे ना, तइसने हमर यूट्यूबर मन मोबाइल ला देख के अपन मन हल्का कर लेथन। ऐसे लगथे ना कि सामने में कोई हे हमर बैठे, हमन ला देखत हे, सुनत हे, त अच्छा लगथे बात करके। टीवी चलत हे अउ चिंटू ल टीवी देखा के रखे हे। अब देखत हन कैसे रहिथे। रहे तो पड़थे। मार्केट से निकल रहे थे, ट्रबल ये हर चीज में इसका झूठ रहता है। जब मैं कम में त लइका हे संग म, त थोड़ा फेर सुरताथे, फेर रो लेथव, तहले फेर देख के ओला, चिंटू ला देख के फेर हाँसथव, मस्ती करत हे त। तो आप मन पिछला वीडियो में एतका प्यार दिए हा, मतलब एतका अपन चिंता व्यक्त करे हा, तो मोला अच्छा लगिस, ऐसे लगिस कि अपन परिवार के ही आदमी मन समझात हे। तो आप मन बोले हा कि मैं चिंटू के बहुत ख्याल रखा, तो मैं बिल्कुल ओखर पूरा पूरा ख्याल रखत। मेरे बेटे को जीत की आदत तब लगेगी जब वो मुझे हराएगा, तब नहीं जब मैं उसे जीतने दूंगी। तो जिस दिन वो मुझे हराएगा, मैं जीत जाऊंगी। तो शुरू शुरू में इंसान ला जब दुख होल चालू होथे ना, त कुछ मतलब आंसू निकले लगथे, रोवासी लगे लगथे, तहले धीरे धीरे ना खुद ब खुद आंसू दुरिहा हो जाथे। तो मैं अभी हाथ में धरे हूँ पैसा एदे, तो ये पैसा ला नानू मन दे के गए हे, अम्मा अउ नानू मिल के दिए हे चिंटू ला। तो वही पैसा ला मैं अभी हाथ में धरे हूँ, रखे नहीं हूँ। अउ जैसे जैसे समय होत जाथे ना, त आदमी के दुख ह धीरे धीरे खुद दूर हो जाथे। अउ लइका संग म रहिगे त इंसान अपन सब दुख ला भुला जाथे, है ना। त अभी एकर हाथ मुंह धोआहूँ कहत हूँ, देख लेवा एदे, एकर मुंह ला एदे। त रोवत हे मोबाइल बर। आ ना बेटा, चला, आजा, चल ना, चल ना जल्दी। घरे घर में कतेक रखूँ ना, तो थोड़ा सा बाहर निकालहूँ घुमाए बर कहत हूँ। चल बेटा, चल। एमे से तो तैयार करे के बाद। देखा दे बेटा, ए देख दे तो। अरे, ए ह अलमारी ला। हाँ बेटा ना। लगा दिए तो बार बार हेर। अउ बस मोबाइल बस बर रोवत हे। अउ गर्मी उमस ज्यादा हे तो मैं सोचत हूँ कपड़ा चेंज कर लूँ। मुंह धोए के मन बिल्कुल नहीं लगत हे। अभी हंसना परेशान मत करबे बेटा, अभी कोनो खेलैया नहीं है। दुर्गा श्वेता ल बुला ले, बुला ले। मोबाइल ला देवत हूँ ना, फिर बाद में बात करबो। चप्पल पहन, चप्पल पहने दे, चप्पल पहन ले। अब ले पहनो, चप्पल पहनो, घूमो जाएंगे, पहनो ना। चिंटू, चप्पल पहन ना बेटा, आ बाहर, आ जा। तो चिंटू ला भी मैं थोड़ा से बाहर निकालत हूँ, वो नहीं जात हे, वो अंदर में ज़्यादा खेलथे। अगर थोड़ा बहुत भी मैं ओला बाहर निकाल लेथों ना, तो वह अंदर अंदर कहिके अंदर डहर ला इशारा कर करके बताथे। तो अभी थोड़ा से निकलत हे, तो ओला मैं बोई के घुमा दूहूँ। तो यही हरे हमर एक ठो कमरा, ओकर बाद फिर ये हरे बाहर अंगना जैसे हे एहा। अउ ये मेरा भी अउ घर हे, तेन मन ह किराया में हे, अउ कमरा दिखत ना ओ ह। अउ यही अंगना म पानी चलथे, तो पानी भरथे ना, तो पूरा ओमेर कच्चा रहिथे। अउ ये रहिस बाहर के नजारा। बाहर म खड़े हन बस अभी, पसीना म खजवात हे, है ना बेटा? हेलो बोलो। बोर लगत हे। टीवी देखे के मन नहीं लगे। हाँ, ओदे तू, ओदे, ओदे तू देख तू, ओदे सुअर, सुअर देख ना ओदे। कहाँ जाबो बेटू? अंदर? कहाँ जाबो इहाँ रे? अभी कोनो डर ला देखे नहीं हन, त बाहिर म ओदे सुअर उअर का का हे त डर लगथे। अम्मा जाबे? ए नाक म का लगे बेटा? कहाँ जाबो बता तो? फिर जीतू के आए के इंतजार हे। रात के आथे हुए। कौन है बेटा? का है उधर? सुअर? काऊ है वो, वो काऊ है। हाँ, काऊ है उधर। ओदे, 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 ओदे सुअर बरहा, ओदे, ओदे, ओदे। है ना? दिखा? अम्मा मन नहीं बेटा, चल दिस। हो गया? हाँ। अभी 6:30 हो गए हे अउ चिंटू ल मैं हा खेले बर चिमटा दे दिए हूँ। चिमटा में खेलत हे, देखा दे बेटा। ओ दे चिमटम खेलत हे। अउ मैं हा सब्जी ला कम से कम बना के रख देथव, जीतू आही त खाना ल बनाहूँ। तो सब्जी मैं बनात हव एदे मुनगा आलू, अउ पंखा ह चलत रहिथे तभो ले गैस ह जल जथे। एदे गैस जलत हे, तो पंखा भी चलही अउ गैस भी चलही। अउ सब्जी में तो मैं बता दियो ना का सब्जी, मुनगा आलू। तो सब्जी बना लो, ओकर बाद फिर मिलही, है ना। भात अउ साग बन गे हे अउ चिंटू बर मैं निकाल भी लिए हव। ये दे, है ना बेटा? का साग हे बता दे, बता, बोल ना। मुनगा आलू, है ना बेटा? तो मैं चिंटू ला खवात हव मुनगा आलू अउ भात। ले बेटा। ए दे, देखो कौन आ गया। बेचारा बोर हो गया ना? हैं? नहीं। ऐसे बेटा कोई नहीं है। ऊपर बहुत दुख होता है। बहुत दुख होथे कहाथे हमर बर, मतलब चिंटू बर, मोर बर नहीं है। अकेला हो गए। तो फिर बाद में मिलबो हम। ये दे आ गए। अरे नहीं, पानी से नहीं है क्या? पानी नहीं गिरे, चिंता बस से।